नाज़रीन ख़बर है घोसपुर वाले इलाके में ज़िले कश्मीर कंदकोट पुलिस कच्चे केटी वाले इलाके में गुजरे इतला ते छापो हणी दुआरनि सां मुबैना मुक़ाबले बाद औरतां आवाज़ से हिरखिजी मुबैना अगवा थींदड़ खानेवाल वासी मोहम्मद इब्राहिम उर्फ इमरान के बाजाब कराए वरितो आहे। मिल ॼाण मूजिब खानेवाल वासी मोहम्मद इब्राहिम उर्फ इमरान सियाल के कच्चे जे ॾुआरी गैंग औरतां आवाज़ से धोखे से घुराए मुबैना अगवा करण जो मनसूबो जोड़ियो हो। जंहिंजो इतला ज़िले कश्मीर कंदकोट पुलिस के टेलीफोन की ट्रेसिंग ज़रिए मिली हुयो। जंहिं बाद SSP कश्मीर कंदकोट स्पेशल CI इंचार्ज उस्मान पांवार ऐं SHO घोसपुर गुलाम सर बुर्ड़ो कच्चे केटी वाले इलाके डंडी में छापो हणी ॾुआरनि जे सहूलतकारनि सां मुबैना मुक़ाबले बाद खानेवाल वासी इब्राहिम उर्फ इमरान के बाज़ियाब कराए वरितो आहे। जॾहिं ॾुआरनि पुलिस जो घेरो टोड़े फरार थी वञण में कामयाब थी। आवाज़ रहे तो कश्मीर ज़िले के घोसपुर वाले कच्चे में ॾुआरनि जा केतिरा टोला सरगर्म आहिनि जेके धोखे से औरतां आवाज़ से माण्हुनि खे घुराए अगवा कंदा आहिनि। संदन वासन का भोंग भी तलब किया वेंदो आहे। हर वक्त आगारण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।